हेलो रउआ, कैसे बानू? अच्छे होई। प्रेस कर ली हो रउआ, बहुत काम बा, का बताई। घरबा में बहुते काम रहा तो का बताई, बहुत काम बा। ना सोचा रउआ, बहुत काम बा तो प्रेस कर ली। बच्चवन के कपड़ा बा, पति के कपड़ा बा, हमारा भी बहुत कपड़ा बा। अभी एक ही सड़िए हो पाई है प्रेस। हमने सोचा रउआ थोड़ा सा प्रेस कर ली, बहुत काम होता बा। इतना घर में काम हो जाई हो, वीडियो बनाने का टाइम ही नहीं मिला। हाँ बताई रउआ, और बताई रउआ कैसे मालूम हो? अच्छे होई। सटिए नीचे सकने हो, बहुत खुजली होत बा, पता नहीं का हो गई हमरा का। सब सड़िए भी लग जात बा। और रउआ बताई, खाना वाना हो गई कि ना? सब अच्छे बानू? अरे रउआ हमरा भी अच्छा बानू। का भूल गई, सरिया सही से रख दी। फ्रेश थोड़ा सा गर्म हो जाए रउआ। अरे खुजली होत बा, पता नहीं का हो गई। और बताई, सब अच्छे बानू? हाँ हम भी अच्छे बानू, बच्चे बाप के रवैया अच्छे बात रउआ। बहुत काम होत बा और रजा, अभी तो खाना भी नहीं खात। अभी प्रेस कराब, बहुत सारा बर्तन भी पड़ल बा, बर्तन भी धोई और खाना बनाई भी बहुत काम हो जाता रजा। अभी बहुत सारा प्रेस करे के बाकी बा। तो बाल भी नहीं के बनाई, बाल भी ऐसे बिखरल बा हो रजा। चलो।